কেনতা এসিক নেই মানে বাবা রে মানে বয়া এলা আজকে তা গছে চেকছিয়েছে ওয়েঙ্কার এসেছে বাবা রে মানে अरे एंता एंता कर ना बाप रे माने टोकिंग के कता एलेंते तेबे जेंती होय बेटे मुजिस्ता ও ডার্লিং বাই পরে কথা হবা ইমানে মুখে দেখলার কেনে যাইছে চিটা এই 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 ইবাড়াও আও ইবাড়াও আও আও তুই কেন জিবাস ইবাড়াও तो दखली जे तू बोया में एंता एंता तेरली मोर मुंह से खिंदरी गला में लाग तो दख केरी हाँ जे तुई देखी करी मुके हंसी हंसी तू केने जाते लिसाई बाटी मूर्ख बल का बोलुत ना बोजानी नु आई ना बुद्धुक डाक के दिवेत ना ओहो दे ना बुदू डाक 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 ए बुद्धू आओ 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 तो মনে নে দুই লোক ভিডিও বনে তেরলাস মাসকে মাস 4টা 5টা ভিডিও আসলে সিনে আসি মাসকে 2 মাসে গোটা গোটা ভিডিও বনে বাস দেখাবালো দেখাবে কি হ্যাঁ ভিডিও বনে বাস বনে ঠিক না আছে বনা ভিডিও লোক মিশা দেখাবাই সাবস্ক্রাইব যাইছি বড়িয়া আইছি ভিডিও নবরঙ্গপুর তি এরিয়া তি 1 নম্বর কোরাপুর 1 নম্বর এবার আছে তমন 2022 সরলা সুদা কমেডি ভলসে বনা হ্যাঁ জি तो केने जाते लिस तोर मुंह के पूरा सुखई दिख रही कायडा कोई भी ना ये 2019 गोला 20 21 मिसा जाइसी भी कोरोना हमर पीछा मिसा ना छाड़ से कायडा कोई भी तो को है तो के यार तो कायडा कोई भी है 2022 ती मिसा सुखती रहू बोलू बचे इति मिसा से यार ओमिक्रॉन पूराटा गोटे आसला भी कायडा बोलबी को ओमिक्रॉन बोले तोर सांग है कौन है कौन ती माड़ी बहला আছে তোমার ঘরে তার ঘর কোন সাংসুং আসি রে বা তার সায়ে গাই রেছি নাই রে বাবু আমর একা দুনিয়াতি আমর দুনিয়াতি ওহো এটা তোর দুনিয়া কি নুয় না বাবু তোর দুনিয়া নেই কি তার দুনিয়া নেই কি কার দুনিয়া নুয় সবগুলো ওর দুনিয়ায় এই মিশা তার দুনিয়া একার দুনিয়া নিকরেলা আছে সবগুলো ওর দুনিয়ায় বুঝলিস হ্যাঁ আর কাটা অসুবিধা আমার দুনিয়াতে করোনা আসি করে লোক মনে সবু জিনিস চেঞ্জ করে দেলা বুঝলিস কি নাই আসি করে পুরা ভিকারি के नहीं कि धोनी बने देला धोनी के भिखारी बने देला काड़ा कोई भी कोई पूरा हमारी दुनिया दे नहीं कि किसी इम्पॉसिबल जिनिस ना आला रे देख सरकार कितने चेंज कर देला एयरटेल जियो पेट्रोल डीजल सब नहीं कि रेट कर देला हैं एबार हमें यार काड़ा करके पारम को हैं सब एबे कुली जीवार लोग के नहीं कि कुली जाए के ना दिसे जे ओमिक्रॉन गोटे के मारी बसला एबे कोरोना गला आरी कोरोना आइसी यार गोटे ई 5-6 वर्ष पूरा घाटी छानी दिसे जे 2010 की पोलियो आसीला एबार नोला पटपटा गोटे आसला आसे काड़ा करबिस बाबू मुई मिसा कुली जी बोलते रली वैक्सीन दिया बोलते रले ना देलागुन ना जा बोलले एबे वैक्सीन दिए लिया एले मिसा ओमिक्रॉन गोटे आसलाबे ना जाए के एबे यार काई बोलू आस्ता ए बाबू को बेसी विज्ञान आछि रे विज्ञान नु है ना ज्ञान बोलुआ हाँ हाँ ले मुझे भी चल ले हाँ आर गोटे कथा तुम मन लाई कि एबे ओमिक्रॉन आछे कोरोना भाइरस निया सबू नहीं कि सुविधा सरकार कर देछे ओडिशा सरकार सब कर देछे तुम मन भल से नहीं कि इंजेक्शन फिजेक्शन नहीं करी भल से घरे का सेफ्टी रेगा बुलाबुली मिसा बाहर ना करा बेसी मुझे भी ना तुम चल
বাপরে বুদ্ধু বুদ্ধু নুয়া নয় বেশি জ্ঞান আছে বুদ্ধি বুদ্ধু বেশি জ্ঞান আছে। হেলে এবার এই লকডাউন হয়েছে কি যা আসলে আছে যে কে জানে কে জানি কাটা জানি আমি কিরে না হলা আছে বলবা কোন আসলা খাই রে ওর গুলাপি এই রে মুই চাললি ভাই তুই কোথায় है तेरा যা हाँ आई लव यू दोनों चालली भाई দুনিয়াতে যাই তাহলে আসো মাত্র টকি গোটা হবার আছে মোর ডার্লিং ফোন লাগাইলা